आदमी पशु गम जा ना, बिने भी लेर आया करे, तो बाहर निकल के भी लेर आवे। अरे बी औलाद रो तो बेड़ो गर्क कर राख्यो है। यहाँ के लिए औलाद हुए नहीं हुए एक बरोबर है। मेरे ना बेटों ने मुझे निकाल दिया। आश्रम में भी जातो, 50 रुपया, 60 रुपया लाग जावे, सोने जाऊं जिते। दर बदर ठोकर खा रिया है। इसूं बढ़िया तो आ चीज है कि औलाद किरे होवे ही ना। शरीर तो म्हारो धूजे, भूख मरते बोलनी चाहिए। कोई मंदिर होवे नी, मंदिर में मैं सेवा कर दूंला। जिंदगी खराब कर राखी है, पूरे ने आवारा बना राख्या वेटिंग अंदर, सह दे दे, सह दे दे। Rex Pipes and Cables presents झलको बीकानेर। राम राम जी, मैं महादेव और आप सबको स्वागत है झलको बीकानेर पर। एक माँ, यानी कि माँ कहूँ ताई मुंह भरियो जावे, लेकिन शायद कलयुग अब अंतिम चरम पर है। एक बूढ़ा सा माता जी आपणे कने और दीदी आपने फोन करियो कि भाई साहब, एक माता जी रेलवे स्टेशन पर पिछले 4 दिनां हूँ बैठा है और आने आरा बेटा और बहू है जिका घर में राख कोनी दे। एक माँ आपरी औलाद ने पैदा करे बी टाइम 9 महीना आपरी कोख रे मायने राखे और बीरे बाद रे मायने जद वो ई दुनिया रे मायने आवे तो हर एक कोशिश करे बीरी परवरिश आछी बणावण सारू, बिने पाल पोस र बड़ो करे और आखिर में बो ही बेटो बड़ो होया बाद रे मायने आपरी माँ ने ई हिसाब हूँ दर दर री ठोकर खावण वास्ते छोड़ दे। तो माता जी कने पूछूं हूँ पूरी कहानी के है बा भी जाणूंगो, लेकिन कुछ कहानी ही जिकी मैं माता जी पहला भी जाणी है, मैं बच्चा सूं भी बात करूंला। माता जी, अब कितना दिन हो गया अठे बैठा ने आपने? 4 दिन हो गया। 4 दिन हुआ अठे ही बैठा हो? अठे ऊपर नीचे फिरती रहूं, बाहर अंदर फिरती रहूं। तो आपरा बेटा और बहू है जिका आपने राख नहीं रिया? ए है। काई कह रिया है? सोवण ने खाली जाती, रोटी कोनी खाती। मैं कह्यो, मैं लुगाई हूँ, कमरो नहीं बणे नी, मिले नी, जिते खाली सोवण ने आऊं, 50 रुपया, 60 रुपया लाग जावे, सोवण ने जाऊं जिते। मतलब आप रेवो भी कठी और ही हो? दिन में तो मैं कोई सेठाणी और रे काम कर लूं, बाकी कमरो मैं देखूं, कोई मिल जावे तो मैं शिफ्ट हो जाऊं। तो आपरो बेटा के काम करे? कितना बेटा करे? बेटा तो म्हारे तीन है, एक बेटो तो अंधो हो गयो, वो काम करे कोनी, मेरा छोरा घर चलावे। एक बेटो बटोड़ो है, वो ही है, कदे कठे, कदे कठे, मेरो कोई ठिकाणो। एक वो वठे है, कहीं ना कहीं काम करे, मने कोई ठा। मतलब आपने बेटा घरे राख ही नहीं रिया, ध्यान है बेटा थे कठे हो, जोया थाने? जोवे ही कोनी। कितना दिन और, 4 दिन और के खायो थे? बस है बिस्कुट, कोई और फैन, चाय पी ली। शरीर तो म्हारो धूजे, भूख मरते बोलनी चाहिए। तो 4 दिन में कोई अठे थाने पुलिस वाला कने संभालिया कोनी, भाई माता जी अठे क्यों सुता हो थे? पुलिस वाले कह दे, माता जी यहाँ से उठ जाओ, आपके पास बैठे सो जाओ उधर बैठे, कोई एसी री टिकट है कहीं नहीं भाई, के तो बाहर निकलो, बाहर आर बैठ जाओ। 80 साल री उम्र है माता जी री और दर बदर री ठोकर खा रिया है। मैं बीकानेर हूँ 15 किलोमीटर दूर हो, आपणे कने दीदी को फोन आयो। बुजुर्ग माता जी जिके हिसाब से आपरी कहानी बताई है, अफसोस हो रियो कि शायद आ दुनिया की तरफ जा रही है, यानी कि जद औलाद आपरे माँ और बाप री भी ना हो सके तो फिर भाई दुनिया रे मायने किरी हो सके। आपणे कने जीजी फोन करियो कि भाई साहब, म्हाने उम्मीद है आप हूँ और आप शायद कुछ ना कुछ कर पाओला, आपां आरी उम्मीद पर खरा उतरांला। आपने कण मिलिया? मेरे को यहाँ ही मिले। मैंने कहा, आप कहाँ जा रहे हो? तो बोल रहे हैं कि मैं रामदेवरा जा रही हूँ, वहाँ टिकट नहीं दे रहे हैं। मैंने कहा, वो टिकट क्यों नहीं दे रहे आपको, मेरे साथ चलो। कि नहीं, नहीं, मैं फिर बात बताने लग गए कि मेरे ना बेटों ने मुझे निकाल दिया। तो मैंने कहा, आपको ऐसे कैसे निकाल दिया? तो सबसे पहले मैंने आपका ही, आप मेरे इंस्टा पर ऐड हो, तो मैंने कहा, भैया ही कुछ मदद कर सकते हो। मैं माता जी को नंबर भी लूँ और बेटे रो, थारे बेटे रो नंबर दो माँ जी। हेलो। झलको बीकानेर न्यूज, महादेव बोल रियो हूँ। बोलो। अच्छो खासो आपरो परिवार है, समर्थ परिवार हो और आपरा माता जी रेलवे स्टेशन पर दर दर री ठोकर खा रिया है, आपने पता है कुछ? आपरा माता जी रेलवे स्टेशन पर बैठे हैं, आपने पता है 4 दिन हो? हैं? क्यों है? तो सोचना है। नहीं यार, थाने पैदा करिया, दुनिया रे मायने लेर आया, थाने थोड़ी सी शर्म कोनी आवे? आज 4 दिन भूखा बैठे अठे। थारली भी औलाद काल बड़ी वेला, थारली औलाद भी बड़ी वेला। कर राखी है, हैं? के कर दियो? कांई कर दियो अभी छोरे जिंदगी खराब कर राखी है। पूरे ने आवारा बना राखे वेटिंग अंदर, सै दे दे, सै दे दे, पैसा दे दे, फिर खराब कर राखी है अपनी जिंदगी भी। की सेटिंग करने कर दियो? म्हारा खुद रा लड़के ने कर राखी है खराब। थारा लड़को कड़े है? लड़को करे आवारागर्दी। जेड़ा थे थारा मायता सागे करो, बेड़ी थारी औलाद फेरी। तो शिक्षा तो यां री देवड़ी है, ए टू जेड शिक्षा ही देवे अभी ने। दे दी शिक्षा, आ रहा हूँ तो चाली जाएगी कोनी, शिक्षा कौन देवे? म्हारी बात सुणो, म्हारे बड़ा भाई साहब है, संजय भाई साहब, फोन कर लो, जाने म्हारे यार बाहर पड़ा हुआ नहीं है। हेलो। हेलो। झलको बीकानेर न्यूज चैनल से महादेव बात कर रहा हूँ। बोलो। भाई साहब, आप क्या काम करते हो? मैं तो कुछ ही नहीं करता, फ्री हूँ। अच्छा, फ्री हो। उम्र कितनी आ गई आपको? 52 साल। 52 साल आ गई, मतलब बुढ़ापे के नजदीक हो। हाँ। कि आपरा माताजी जिका शायद 80 साल रे करीब है और रेलवे स्टेशन पर पिछले 4 दिनों बिना कुछ खाया पिया पड़िया है। अच्छा। हाँ। तो हमारे घर कोनी जाणा के? नहीं, थाने ई दुनिया रे मायने लाया, समर्थ हो, घर परिवार थारो सुख शांति रे मायने है, थे माताजी ने ढूंढण रो प्रयास कोनी करियो 4 दिनां रे मायने? 4 दिनां में काल म्हारो छोरो दो बार स्टेशन जा रहे हैं, कोनी मिलिया। दो बार एक ही कुर्सी माथे पिछले 4 दिनां में बैठा है और आज मैं अठे आयो न्यूज बणावण रे वास्ते, मने कहने तीसरे आदमी फोन करियो है। हाँ, तो भली बणाओ भाई साहब, म्हारा तो याने पूछो, पहले बात करो म्हारी, याने पूछो कि म्हारो कसूर है क्यों? ये तीन तीन मकान आना, ये बीच में म्हारा छोटा भाई ने खुआ दिया, एक बाप वो भी आने रखे कोनी, मन्ने किराए पर कर दियो, म्हारा बड़ोड़ो भाई ने किराए पर कर दियो। और मैं यान कियो, म्हारे घर से जिते मकान दूसरा नहीं मिले, जिते आजो मैं रहूंगा साली रे घर में किराए पर। तो, अच्छा भाई, मकान बीरे कने ही है सगळा? वो बेच बेच के खुआ दिया। है कठे मकान, वो ही किराए पर है बे। अन पूछो, म्हारे से बात करो या स्पीकर। म्हारी बात सुणो। म्हारी बात सुणो, अगर बी बेच बेच खा गयो वो मकानां ने, तो मतलब फिर माँ ने कोई राखो ही कोनी के थे? तो माँ ने मैं तो कह रही हूँ कि म्हारे कने भाई जी व्यवस्था नहीं है, म्हारे कने दो कमरा है। देखो म्हारी बात सुणो, एक में म्हारा बेटा बहू रहे, एक में मैं, पांच जणा, म्हारा तीन छोरा है, दो मैं खुद था। मैं अन कियो कि दोरो दोरो थे कई दिन आजो, एडजस्ट कर लो। तो कियो कि सगे प्रसंगी घर में हूँ कोनी, बीं में म्हारो कांई कसूर है? अबार भी छोटो भाई घरे 4 दिन भी मैं कियो, मैं कियो जिते यार मने मकान नहीं मिले, जिते तू यार राख ले, वो राख रियो तो क्यों बठूं थैला उठा निकलिया? मैं यार पूछो, मने 10 साल हो गया काम छोड़े, म्हारी एक आंख ही खराब हो गई, मने दिखे कोनी। और रेलवे डिपार्टमेंट रो पुलिस स्टेशन है, रेलवे डिपार्टमेंट रो पुलिस स्टेशन है, बठे आ जाओ थे। मैं क्यों आकर चलो जाऊं, मैं तो अनकी होगा तो नहीं आवे जिक्र, मैं की करूं, पूछो। अबे चाल राजी के ई उम्र रे मायने थे, थारे वो आई जे कोनी के अड़िया बताओ थे। म्हारे कने साधन ही कोनी यार, मने दिखे नहीं पूरा भाड़े नहीं, मैं कर चलूं। मैं छोरे ने फोन कर दूं, वो आ जाई। और बाकी यार, रहना कोनी म्हारे घरे, मन जाए क्या कि अरे आदत है, कोन जाऊं भाई जी, मैं जाऊं। तो थे कम से कम औलाद हो, सार संभाल तो करी सको आंरी। नहीं तो सार संभाल ने पूछो के कद कोनी करी है, तो एक बेटे ने सब कुछ दे दियो और म्हारे सागे अन्याय अन्याय करियो। और फिर मैं यार करूँ, यार पूछो के रोटी कौन पुगावे यार? एक टोरी के किराए पर रहता, मैं मानूं एक किराए पर कमरो लेवड़ो रहता, या रोटी कौन पहुंचातो? थे याने लेवण वास्ते आओ रेलवे स्टेशन। मैं छोरे ने भेजूं म्हारे। और याने कह दिया कि तुरंत, तुरंत भेजो, मैं अठे रेलवे रो पुलिस स्टेशन है, बीरे मायने अन बैठा रियो और मैं भी अठे ही हूँ, भेजो थारे बच्चे ने। के कहणो चाहो एड़ी औलाद पर, के कहणो चाहो? यहाँ के औलाद हुए नहीं हुए, एक बरोबर है। म्हारे के भी माता पिता तो है ही है। है। के तरीके राखो थे म्हारे? म्हारे कने बढ़िया राखां मैं, बढ़िया राखां। क्या भाई, के कहणो चाहो? कहना तो भाई गलत ही है, बहुत गलत। मतलब ये साहब ने 4 दिन हो गया डोकरी कह रहे, मैं 4 दिन अठे बैठा। आदमी पशु गम जाना बिन भी लेर आया करे, तो बाहर निकल के भी लेर आओ, तो मायत है। हाँ, तो ठीक हो, एक बहन आगे आपणे कने, आपने कॉल करियो और आपने पतो चालियो है। मैं नजदीक है जिको रेलवे रो पुलिस स्टेशन है, बीके मायने बैठाऊं है ना, और आंगो पोतो आने की बात करें। माता जी, थारो पोतो आवेला, थे चल्या जाओगा, कोन जाओगा, या आश्रम भिजा दूं थाने? आश्रम में भिजा दो, कोई मंदिर में बिठवा दो, कोई मंदिर हो है दी, मंदिर में मैं सेवा कर दूंला। और 1500 रुपया म्हारा पेंशन आवे, 5 किलो गेहूं आवे, म्हारो गुजारो कर लूं। एक माँ अपनी औलाद कने कोनी जावणो चाहे, कितनी बुरी बात है। कह रही है कि मने एक आश्रम रे मायने छोड़ दो, लेकिन म्हारी औलाद रे कने ना भेजो। मैं एक बार पुलिस स्टेशन रा अठे जका नुमाइंदा है, बां सागे बातचीत करूंला और बीके बाद में कोई आश्रम से भी बात करूं और माता जी ने सही सलामत पहुंचाऊंला। झलको। झलको।